ओम श्री गणेशाय नमः. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवः. भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रः. स्थिरैरङ्गैः सुष्ठुवान् सहस्तनूभिः वश्यमदेवहितं यदायु. ओम स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः. स्वस्ति न पूषा विश्ववेदाः. स्वस्ति नस्तारक्ष्यो अरिष्टनेमि. स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शान्ति शान्ति शान्तिः. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि. त्वमेव केवलं कर्तासि. त्वमेव केवलं धर्तासि. त्वमेव केवलं हर्तासि. त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि. त्वं साक्षादात्मासि नित्यं. वृत्तं वच्मि सत्यं वच्मि. अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्य. अवपश्चात्तात अवपुरस्तात् अवोत्तरात्तात अवदक्षिणात्तात अवचोर्ध्वात्तात अवधारात्तात. सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः. त्वं वाङ्मयस्त्वं ब्रह्ममय. त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि. त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि. त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते. सर्वं जगदिदं त्वत्तत्तिष्ठति. सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति. सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः. त्वं चत्वारि वाक्पदानि. त्वं गुणत्रयातीतं अवस्थात्रयातीतं. त्वं देहत्रयातीतं कालत्रयातीतं. मूलाधारस्थितोऽसि नित्यं. त्वं शक्तित्रयात्मक. त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं शक्तित्रयात्मक. त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं. ब्रह्मभूर्भुवस्वरं गणादिं पूर्वमुच्चार्यं वर्णादि तदनन्तरम् अनुस्वारं परतरम् अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम्. एतत्त्वमनुस्वरूपं गकारपूर्वरूपम् अकारो मध्यरूपम् अनुस्वारश्चान्तरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं संहितासन्धि सैषा गणेशविद्या. गणकऋषि निचृद्गायत्री छन्द गणपतिर्देवता. ओं गण गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशाङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमुच्यतम् आविर्भूतं च सृष्टादौ प्रकृते पुरुषात् परम्. एवं ध्यायन्ति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये. नमस्तेस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसूताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. एतदथर्वशीर्षयोधीते स ब्रह्मभूभूयाय कल्पते. स सर्वविघ्नर्न बाध्यते. स सर्वथा सुखमेधते. सायं धियानो दिवसकृतं पापं नाशयति. प्रातर्धियानो रात्रिकृतं पापं नाशयति. सायं प्रातं प्रयुञ्जानो पापोद्भवति. सर्वत्राधियानोपविघ्नो भवति. धर्मार्थकाममोक्षं च विन्दति. इदमथर्वशीर्षमशिष्याय न देयं. यो याधिमोहाद् दास्यति स पापीयान् भवति. सहस्रावर्तनात् यं यं काममधीते तं तमनेन साधयेत्. अनेन गणपतिमभीष्टति स वाङ्मयी भवति. चतुर्थत्या मनश्नन् जपति स विद्यावान् भवति. इत्यर्थवर्णवाक्यं. ब्रह्माध्यारवरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति. यो दूर्वाङ्कुरयजति स वैश्रवणोपभवति. यो लाजेर्यति स यशोवान् भवति. स मेधावान् भवति. यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति. यस्साज्यसमीर्भजति स सर्वं लभते. स सर्वं लभते. अष्टो ब्राह्मणानां सम्यग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति. सूर्यगृहे महानद्यां प्रतिभासन्निधो वा जपत्वा सिद्धमन्त्रो न भवति. महाविघ्नात् प्रमुच्यते. महादोषात् प्रमुच्यते. महापापात् प्रमुच्यते. स सर्वविद् भवति. स सर्वविद् भवति. यं ये एवं वेद इत्युपनिषद. ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांति शांति शांतिः.